मन कुरैशी जी यहाँ आ चुके हैं, ओकर फैन मन ला देखत हो, दर्शक मन पूरा यहाँ पे भीड़ लगाए और सब वीडियो में बनावत हे। I love you. मोला दू घाव हे। सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन मोर पसीना देख के समझ सकते हो कि का हाल होत हे। अउ ये वाकई में जो पसीना है, यही एक, हाँ, ये मेहनत के पसीना है और मेहनत के फल पब्लिक देवत है। पूरा छत्तीसगढ़ के कलेक्शन बोलो या पब्लिक व्यू बोलो या पब्लिक रिव्यू बोलो, I love you to बर कमाल है। बहुत डर रहिस हे, बहुत टेंशन रहिस हे, लेकिन अब एकदम ईजी है। हमर कहीं ना कहीं आज रात को चैन से नींद हो जाही और चैन से काम भी कर पाबन। तो बहुत अच्छा रिपोर्ट है। बहुत बहुत धन्यवाद पब्लिक के, जनता के, दर्शक के, बहुत बहुत धन्यवाद। सर, ये में जैसे एक्शन, मसाला का का है फिल्म में, जेला दर्शक मतलब बहुत फुल ऑन, फुल ऑन। आप फिल्म देखू, बचपना है, जवानी है, रोमांस है, ड्रामा है, कॉमेडी है, एक्शन है, हर चीज़ है। एक्चुअल में सुंदरानी प्रोडक्शन की फिल्म है, ओमन जानथे पब्लिक ला का है, पब्लिक ला का चाहिए, पब्लिक ला हर चीज़ चाहिए और सबके टेस्ट अलग अलग होथे। ओमन ला मालूम है, इसलिए हर चीज़ बराबर मात्रा में कोई भी डिश में डालो तो डेफिनेटली डिश अच्छा बनथे। ओमन ला नब्ज पता है और I love you to जैसे, ये भी I love you to जैसे फिल्म रहिस, जो कॉन्सेप्ट रहिस हे, लाइक वैसे ये कॉन्सेप्ट है और डेफिनेटली क्लिक करत हे, करत हे। पहला दिन के कलेक्शन ही औसम है, मैं कलेक्शन बोल नहीं सकूँ लेकिन बहुत कमाल है। अच्छा, एमा फिल्म में कोई मैसेज जो देत होही दर्शक मन ला? हाँ, वो एक नारी सम्मान है, एक नारी जाति के प्रति जो आजकल जो होत हे, ओखर बारे में चर्चा है। तो नारी सम्मान के ऊपर एक छोटे से संदेश भी है फिल्म में। तो सर, ये I love you film के जो नाम है, वो बता दो। I love you? I love you to. जो नाम है I love you to, actual में वो I love you one आ रहिस हे, ओखर पार्ट टू लाइक ऐसे, और वो ब्रांडेड नाम रहिस हे, तो कहीं ना कहीं वो नाम रखना ज़्यादा ईजी भी रहिस हे हमर बर और ज़्यादा फायदेमंद भी रहिस हे। तो संगवारी हो, ये रहिस हे हमारे साथ में मन कुरैशी, जो फिल्म के हीरो, और बताइस हे फिल्म के बारे में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आवा जानथन I love you to के बारे में। भाभी जी ये फिल्म ला देख चुके हैं, तो कैसे लगिस ये फिल्म? जय जोहार संगवारी हो, मैं हा नादिरा कुरैशी। मैं मन के साथ मूवी देखे बर गे रहे हूँ अंदर। बहुत ही अच्छा पिक्चर है, आप मन ला बहुत पसंद आही। जैसे आप मन हंस झन पगली ला प्यार दे हो, वैसी यहू पिक्चर ला दो। ये बहुत अच्छा पिक्चर है। का का अच्छा लगिस हे फिल्म में I love you? एमे तो कॉमेडी भी बहुत अच्छा है, रोमांस भी है थोड़ा से, और मंसूर के हर पिक्चर मोला अच्छा लगथे। ओखर तो मैं कोई पिक्चर ला बोल ही नहीं सकों, सबे पिक्चर अच्छा लगथे ओखर। एखर अलावा अउ मन जी के अलावा अउ काखर काखर एक्टिंग आप मन ला अच्छा लगिस? एमे मुस्कान जी के एक्टिंग बहुत अच्छा लगिस, और रजनी झा जी के एक्टिंग बहुत अच्छा लगिस, और का बोलथे, मोर भाई जैसे है छोटू भाई, जेन ला चिरपोटू, हाँ, दादू साहू, जेन ला जानथो आप मन, वो राजू भैया के एक्टिंग बहुत अच्छा लगिस। और जितना झन ओमे कलाकार है, सब झन बहुत अच्छा करिस। और सबसे ज़्यादा अच्छा लगिस मोला कचरा बोदरा के जोड़ी, वो बहुत अच्छा लगिस मोला। तो जो अभी तक के हंसावत आत हे कचरा बोदरा मन ह, वो जोन है यहू फिल्म में वो देखे ल मिलही दर्शक मन ला। तो दर्शक हाँ, हाँ, आप मन तो बहुत मजा लू, ओखर मन के जो बॉन्डिंग है ना, इतना मजा, इतना छत्तीसगढ़ी में इतना जबरदस्त लड़थे ओ मन ह कि ओला देखतेच रहो लगथे। तो अभी दर्शक मन जो नहीं देखे, तिखर मन ले का कहना है आप मन? आप मन जरूर जाओ ये पिक्चर ला देखे बर। अउ पता है मोला, आप मन सब जाहू तभे तो अतना भीड़ है, है ना? जतना मतलब हंस झन पगली के भीड़ ला देख के मैं एकदम से मतलब रो डाले रहूँ, मैं का बोलूँ। अउ वैसी I love you to में भी दिखत है कि लाइन लगे है, दर्शक मन के अतना भीड़ है। अउ मोला पता है आप मन मन के हर पिक्चर ला पसंद करथो, काबर कि वो बहुत अच्छा पिक्चर बनाथे।